बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना सारना एड़पा शाखा नंबर 28 गही झंडा बदली मना लगी, जो पसंगा, बड़ा पसंगा की पद्दा की धरती नू रई। और दवले से इन्ना एम हँसी खुशी प्रेम से झंडा बदली, प्रार्थना सभा और बहुत विधि तरीका से उल्ला माखा गही आयोजन नंजका रई। त अक्कुन होरमा मिलजुल के एम प्रार्थना ननोम। और एन बआ चाहोन कि इन्ना पसंगा ता धरम आयो हिको, फगनी उराँव और बिफे बाबस रअस और ई धरम आयो गर होरमर एम मिर्दार किनाल कदम और अक्कुन बढ़िया से ई धरम बाबा गर गही होरमर गही अगुवाई सुंदर सा बुजुर्ग रअनर और ईर गही अगुवाई नू अक्कुन एम झंडा गड़ी ननोम। अदिन ती पहले एम अक्कुन प्रार्थना नना लगदम। प्रार्थना नन्ना ती नम्है जिया कया स्वस्थ मनी काली और दव मनी काली। से ले इन्ना एम इसन झंडा जो ऐसा इजता लगदम, अदिन एरर की खुश लग्गो, दव लग्गो। सारना एड़पा की झंडा मतलब जितना भी नम्है शक्ति अड्डा रई, उर्मी शक्ति अड्डा की झंडा हिको। और ओन्टा जो मनी 21 टोना की आद धर्मेस की नामे तिर मनी। और दोनों तरह जो अक्कुन सात ठो झंडा जो आद करम झंडा और धर्म झंडा, यानी कर्म और धर्म दोनों हूँ चल रई, तो जीवन सुखमय मनी और शांतिमय मनी। सुख गे कर्म नन्ना पड़ रई, धन कमबअना पड़ रई, दौलत कमबअना पड़ रई, खेती बारी नन्ना पड़ रई, यानी कि शारीरिक परिश्रम नन्ना पड़ रई, तब धन की प्राप्ति मनी, अइय्या ती सुख ख़क्खरो। लेकिन शांति तब ख़क्खरी, जब नीन धर्मेस गही या भगवानेस गही या चाला आयो गही बिनती भजन प्रार्थना ननोय तो शांति ख़क्खरी और साथ साथ नू खुशी ख़क्खरी, आनंद ख़क्खरी। से ले नमा गे धर्म और कर्म दोनों संगे संगे चलाबआ गे, सिखबआ गे, नना गे इन्ना सारना एड़पा जगह जगह नू इजतारआ लगी रई। तक जय चाला आयो। जय चाला आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। बड़ा पसंगा पद्दा गही धरती नू। बड़ा पसंगा पद्दा गही धरती नू। नैगस गही अगुवाई नू। नैगस गही अगुवाई नू। सारना एड़पा गही झंडा बदली नना लगदम। सारना एड़पा गही झंडा बदली नना लगदम। जय सरना। जय चाला आयो। हे धरती आयो। एम अक्कुन धरती आयन कप्पर की आशीर्वाद नेआ लगदम। दवले से एम होरमम गे सुख शांति से रआ गे आशीर्वाद चिके। धर्म और कर्म दोनों संगे संगे एम चलबोम और कर्म भी खूब ननोम, धर्म भी खूब ननोम और संगठित रओम अन्ने सारना एड़पन ती आशीर्वाद चिके। जय सरना। अदेन गोड़ लगा चरमर। जय चाला आयो। एम होरमा मिलजुल के दोनों ख़ेक्खन दसों उंगली जोड़ार की प्रार्थना नना लगदम। समझर का? बाकी इया कालो, है ना, किर्ता की, एन्ने किर्ता के, है ना, अदिन अत्रा किर्ता के। जय चाला आयो, जय सरना धर्मे, एम होरमर झंडा इजता लगदम, आशीर्वाद चिके। जय चाला, जय सरना, जय चाला आयो, जय सरना, जय सरना, जय चाला आयो, जय सरना, जय चाला आयो। लगा कोई जोरदार भजन पाड़ा, चल बरचा वाला। चल बरचा चाला।